ରଙ୍ଗର ହାଟକୁ ରଙ୍ଗ କିଣିବାକୁ ଯାଇଥିଲି। ରଙ୍ଗ ସିନା ଆଣିଲି, ହେଲେ ଯାହାକୁ ରଙ୍ଗ କରିବାର ଥିଲା ସେ ଆଉ କାହା ରଙ୍ଗରେ ରଙ୍ଗୀନ ହେଇ ସାରିଛି। अरे हमें तो अपनों ने लूटा, गेरू में कहा दम था। तू आउ का पकड़ू रंग बोली हो तू, क्या मेरे पिचकारी में रंग कम था? তুমি মতে টিকে বুঝিବାକୁ চেষ্টা কর। তোমার এই প্রিয়তমা আজ भी পবিত্র ଅଛି। पवित्र अछि? मो प्रियतमा पवित्र अच्छे। अरे तो देहर रंग देखी जना पड़ुची तू केते पवित्र अछु। अजाणତରେ से लगेई देले तो देह रंगर तपा। काली सकाळे छुआ होई गले कहबू मु तो छुआर बापा।